देखते हैं कैसा अनुभव रहेगा। डुबकने आता, डुबकने? नहीं आता, इसीलिए तो पहने हैं। तेरा कोका, तेरी बाली, तेरा हंसना, तेरी जिंदगी एक सफर है सुहाना। का साग खाए हस? क्या है इसका meaning? बोलो ना, बोलो ना, बोलो ना एक बार। का साग खाए हस? खाए हस। का साग खाए हस? का साग खाए हस? त संगवारी हो, हमन जैसे अभी गाड़ी में आए हन, हमन जाथन चिल्का झील। बस हवय संगवारी हो, बस वाला हमन पर्सनल लेके रहिसे। अब बस वाला जंगात हन, बस में चघत हन। त संगवारी हो, हमन बस में चढ़ गए हन, अउ हमन जात हन आगे, आप मन बने रहा। अभी आप लोगों ने रवाना हो चुके इस पुरी से लेकर चिल्का लेक तक। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन, कहाँ बोलथे ओला, चिल्का झील। एमे हमन ला पहली खाना ऑर्डर करना पड़ही, तहाँ ओला घूम फिर के आबो 3-4 घंटा बाद, त ओला आके खाबो। त भाई ऑर्डर करे गे हे ओमन। अब मैं आप मन यहाँ के नजारा बतात हँव आप मन ला। अब आप मन बन रहिहा संगवारी हो, त बहुत मजा आही। 3-4 घंटा के टूर रथे। अउ बड़का बड़का मछली मन छलांग मारथे, बड़का बड़का मछली कहत रहिसे। त कोन कोन मछली के छलांग मारथे, आप मन दिखाबो। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे, सारा जग छोड़ा। त संगवारी हो, भैया ह खाना ऑर्डर करे रहिसे। कतना का थाली पता बता, थाली का? थाली रहिबेच नहीं करे संगवारी हो। हाँ। सब अलग अलग, दाल ह अलग, सब्जी ह अलग, लेकिन मैं कहें त 100 रुपया में दिस हे का देवा, तीन ठा ऑर्डर करे हम। त ओला 3-4 घंटा बाद अब ओतरे किनारे के आबो त खाबो नहीं खाई। हाँ, ओतना में हमला कुछ नहीं खाना है। हाँ, कुछ नहीं खाना है। अउ वो भूटान के भैया कहाँ चलिस मैं आइसक्रीम खाऊंगी बोल रही है। हाँ गा, भूटान के भैया बुलाना हमन संग वाले तरह। वो ऑर्डर करे दे हे। देखिए संगवारी, भूटान के भैया हमन संग में आए हवय। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ। अउ आप मन ला, हमन अभी दोती जाबो, पानी सानी कछु खरीदबो। अउ 3 घंटा, 4 घंटा के टूर हवय, हमन के घूमबो। अउ आगे आप मन सब चीज दिखाबो। कैसे बस में उल्टी उल्टी करत करत आए हैं? मैं बस नहीं लेवाय। त चढ़े कैसे नहीं लेवाय का सस्ता? उल्टी नहीं लेवाय का? उल्टी नहीं लेवाय। जय जोहार बोलो, जय जोहार। जय जोहार। जय जोहार। जय जगन्नाथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोलो ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ मैया हमर छत्तीसगढ़िया, हमन सबो ले बढ़िया। त संगवारी हो दे। नहीं, मेरा कोई चैनल नहीं है अभी। ए देखना, ए देखना, ए देखना। ए संगवारी हो, वो भूटान से भैया। तो कहाँ के भाई, बता, कहाँ से हो? भूटान, नियर बाय भूटान। हाँ। जयगांव, सिलीगुड़ी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, एक बार बोलो ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जवान, जय जवान, जय किसान। हाँ। त संगवारी हो, हमन ला ओती जब बोट अंदर जाबो ना, त कछु मिलय नहीं। त ए मेर ले हमन पानी उनी ले डारे हन। शाबाश बेटा। अउ हे कहा था संगवारी हो, का का जानथा? चिरई के दाना कहा था, चिरई के दाना डालिया ना, त चिरई मन कूदत कूदत पास आइया चुम दे कहा, ठीक है? हमारे यहाँ के चिरई नहीं, विदेशी चिरई। हाँ, विदेशी चिरई, विदेशी चिरई, ठीक है? त बने रहा, बता ना कुछ, कुछ। का कर रहा था रे? त ए ह संगवारी हो, एला ना पहिन के जा भाई, अगर पानी में गलती से गिर जाहन है, त इला मतलब डूबे सके के है, ई हमन ला बचाही, तेकर बर सहारा है मन भाई हा। ए धर के जाबो, एला 20 रुपया लेथे एक ठा के। त देखा संगवारी हो, पूरा मैं रेडी हो चुके हाँ। अगर मैं मान लो अचानक मैं नदिया में गिर जात हाँ, त ई सहारा रही मोर, मैं ई लेना, ई में डुबकत डुबकत हाँ। अउ ये तो कैसे गा? काय गा? कैसे लागथे? एकदम मस्त। नरी चिपक गे कस लागत मोला तो। ते देसने से हमर लागथे दे। ई ले है ना, दुई नंदिया में जाबो दे। अउ आगे आप मन बने रहो, आप मन ला कुछ कुछ बता संगवारी हो। अउ ना, ऐसे लागथे कि ये वो फिल्म उलिम हमन देखा है, तैसने आज होथे त मजा आथे। लेवा आगे आप मन बने रहा। देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा, मेरा दावा है कि तुझसा नहीं देखा होगा। कैसे भैया, तो कैसे लगा पहने सोला था? कैसे लागथे? मस्त लागथे संगवारी हो। अउ नरी चिपके चिपके लागथे? लागत ना, सांस नहीं आत कस लागथे? मैं तो घाम से डरात हँव, अतका घाम में कैसे 3 घंटा रहना है सफर में। हाँ, तोला कैसे लगत हे रे? मोला? हाँ। घाम लगत हे। ए, अरे भूटान वाला भैया आए हे, तो कहाँ गँवा गे रहे गा? थोड़ा नारियल पानी पी रहे थे। अरे वाह वाह, ठीक ठीक। तो अब जाएंगे, रेडी है ना? एकदम रेडी है। अब मजा करेंगे फुल। हाँ। देखते हैं कैसा अनुभव रहेगा। डुबकने आता? डुबकने? नहीं आता, इसीलिए तो पहने हैं। त संगवारी हो, हमन पानी में जाए बर अब रेडी हन। अब बुलात हवय, बहुत बहुत झन आ गे एती पूरा। अब सब हमू रेडी हन। अब पहिने संगवारी हो पूरा नरी में लटका ले हन बड़े बड़े रे, जबर जबर ला। मुझे माफ मत कर, जी रहा हूँ जिंदगी किताब बनकर। मेरा भाई मुझे खेला उसने सांप बन कर, मेरा खास मेंबर निकला सांप बनकर। अब बहुत अंतर, असूल सेंसर। संगवारी हो, हमन बैठ चुके हन, देखत हे सब, एदे एदे सब बैठत हन। अब ये लड़का मन ऊपर में बैठे हन, और लड़की मन जो है ओमन के लिए पर्सनल सीट है संगवारी हो। और हमन के लिए नहीं कदवा, हमन ऊपर में बैठे हन, काबर कहूँ मैं भी बैठत हन। और अचानक कहूँ संगवारी हो, मैं गिर जहाँ ना, या मैं गंवा जहाँ, तब भूटान पहुँच जहाँ भैया संग, नहीं का? सोहना सोहना सोहणिये नी रूप दा नज़ारा। छोड़ के गुंडागर्दी शरीफ तू बन क्यों ना जाता। समंदर में किनारा तू। त संगवारी हो, हमन ना मछली देखत हन, और डॉल्फिन मछली एकदम पीट पीट देखे पाए तो नान तो एकदम थोकस देखे पाए मैं। अभी सब देखत हन, देखा, सब देखत हन। कभी उफ, कभी हाय, कभी हाय, कभी बाय। त संगवारी हो, हमन ला 10 मिनट घूमे के समय दे हे, और मोर साथ हे भूटान वाला भाई, नी गा। यो, ए सुन, सुन, एक बार बोलो कि का साग खाए हस, बोलो ना एक बार। क्या? का साग खाए हस? क्या है इसका मीनिंग? बोलो ना, बोलो ना, बोलो ना एक बार। का साग? खाए हस। खाए हस। का साग खाए हस? का साग खाए हस? मतलब क्या सब्जी खाए हो? त संगवारी हो, हमन ला मात्र 10 मिनट के समय दे गे हे। हम बहुत टाइम से, कम से कम 3 घंटा होगे घूमत रहेन, और 10 मिनट के समय दे, पूरा जंगल में जाबो, जंगल में। आवा, आवा आप। जा बेबी बैठ सीट पे, क्यों घबरावे है? मैं कोन्या बैठूं यार, तू गाड़ी घणी बजावे। क्या देखने जा रहे हो उधर, बताइए एक बार। सी बीच। सी बीच? सी माउथ। अच्छा, सी माउथ। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। और डॉल्फिन देखे कि नहीं दिखा? डॉल्फिन बहुत बढ़िया देखा, मगरमच्छ जैसा था डॉल्फिन। हाँ। फोटो में देखा हुआ अच्छा था, बोलो ना, बोलो ना, बोलो ना, ऐसे बोलो। बोलो ना भैया। तो डॉल्फिन कैसा था? डॉल्फिन फोटो में जो दिखा था वो बहुत बढ़िया था। अच्छा। लेकिन यहाँ का मगरमच्छ, मगर में से मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। देख सकत संगवारी, देख सकत, देख सकत, देख सकत आप मन। और यहाँ वहाँ लहर मार संगवारी हो, ये जो मजा है ना, ये हा डोली अगर चल दिन, डोली बोहा जही। मौसम बेईमान हुआ आज पहली बार, धड़के दिल बार बार। त संगवारी हो, मेर ले वही में थोड़ा दिखा के आन पानी लगा देवा, 10 मिनट समय दे गिस हे। त एक दू ठो रील बनाएन हमन, हो गए हमन के का देवा। बाकी अब घर जाबो मेर ले, अब घर नहीं मतलब बस पता नहीं कहाँ कहाँ लेगथे यार हमन ला यार, पता चलत नहीं है। एती है अंते ऑस्ट्रेलिया से ऑस्ट्रेलिया कहाथे। कुछ भी। अउ अब जाएंगे ना, चलो तो। दादा चलते तो मास, दादा हिलते तो मास, दादा देखे तो मास, मामा मास। फिर से बोलो।